आज क्यों हमसे पर्दा है। तेरा हर रंग हमने देखा है, तेरा हर ढंग हमने देखा है। हाथ खेले हैं तेरी जुल्फों से, आंख वाकिफ है तेरे जलवों से। तुझको हर तरह आजमाया है, पाके खोया है, खो के पाया है। आज क्यों हमसे पर्दा है। हाँ पिरी मूंखे तुझे गुलाब जी पंखड़न जड़े चपड़न जो कसम, जंहिंजो रस के वक्त में मोले के आबे हयात का घट न हो। मूं तोखे कॾहिं बि न विसारियो आहे। तुझी बाहुनि में घारिल इहे सुहाना पल, तुझे गुरनि जा इहे ख़ूबसूरत सिराणा, ऐं मथां तुझे जुल्फनि जा छांवरा, तुझा गुलाबी रंग सां रंगियल चपड़ा, ॼण गुलाब जे गुल जूं पतियूं विसल लॻंदा हुआ। ऐं आऊं हरदम उन्हनि गुलनि खे चूसण जी ख़्वाहिश रखंदो हुअसि। मूंखे दुनिया के जन्नत खां घटि कोन लॻंदी हुई, ऐं तोखे कुदरत जे ॾिनल हसीन तोहफ़ो यानी हूर सम्झंदो हुअसि। पर अख चिंब में सभु बर्बाद थी वियो। आऊं ॼण अघोर निंड मां सुतल हुअसि। तुंहिंजो हुजण ॼण को हसीन ख़्वाब हो, जेको जागण खां पोइ साबिया खां वाक़िफ़ थियसि। मुंहिंजी ज़िंदगी इहा ई अधूरी हुई। न ज़ुल्फ़नि जा छांवरा हुआ, न गोॾनि जा सिराणा हुआ, न बाहुनि जा हार हुआ। अखड़ियूं बस हसीन ख़्वाबनि ताईं महदूद रहियूं, जिन कॾहिं बि साबिया न माणी। तुंहिंजो हुजण मुंहिंजी ज़िंदगी में कंहिं नेमत खां घटि न हो। तोसां गॾु ज़िंदगी घारण जा हज़ारे ख़्वाब अखियुनि में सजाया हुआ, से समूरा ख़्वाब अणपूरा रहिजी विया। तुंहिंजी चाहत में समूरियूं हदूं ओरांगे चुको हुअसि। पंहिंजे अज़ीम रिश्तनि खां बि अलविदा करे चुको हुअसि। पर चवंदा आहिनि त जिनीले मुआसी से कांधी न थिया। असीं बि रणनि जा रोलाक बणिजी हमेशा पाछनि पोयां डोड़ंदा रहियासीं।